संगवारी मन ला राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, फिर से स्वागत है एक नया व्लॉग में, एक छत्तीसगढ़ी व्लॉग में। त कैसे हव मोर यूट्यूब परिवार? धीरे धीरे अपन फैमिली की तरह जुड़त जावत हे, सब्सक्राइबर बढ़त जावत हे। आप मन के तहे दिल से धन्यवाद है कि आप मन इतना सपोर्ट करत हव, व्लॉग पसंद करत हव, अच्छा अच्छा कमेंट करत हव, ओकर लिए तहे दिल से धन्यवाद है संगवारी हो। और ये है तरफ एकर काम चालू हो गए, काटत हवय कुंदरू आलू। आज बनाही कुंदरू आलू भूंजी सब्जी। संडे हरे आज, सुबह सुबह लाइन गोल हे। संगवारी हो, बने रहो व्लॉग में। संगवारी हो, त मैं बनात हूँ कुंदरू। आज सब्जी मैं बनाने वाला हूँ। काबर कि आज संडे, त जिम सुबह बंद रहिथे, त जिम नहीं हूँ। त सुबह सुबह खाली पीले हूँ, त टाइम पास मैं सीखत हूँ कुंदरू सब्जी बनाए बर, भूंजे बर। कुछ दिन बाद मुही बनाना है कि? कुछ दिन बाद हो सके मुही बनाए लगही, काबर कि माँ बनावा ही नहीं है हमारे यहाँ, बनाही त ठीक है। कुछ दिन बाद संगवारी हो मुही बनाए लगही। तेकर सेती मैं अभी ट्रेनिंग लेवत हूँ, सीखत हूँ एकर साथ, देखत हूँ। ठीक है संगवारी हो, अब बने रहो व्लॉग में। ये अपन आलू डला गे मस्त, अब आलू भूंजहूँ मैं, हाँ। संगवारी हो, त मैं बनात हूँ नाश्ता में बेसन के चीला, माँ बर, माँ खाही बेसन के चीला, अउ हमन बनाबो अपन बर मैगी। नहीं लागे तोपे बर? हाँ, ठीक है। तो संगवारी हो, मस्त, बहुत दिन बाद चीला बनात हूँ मैं। अभी पहली बहुत डेली आए दिन बनाते रहा हूँ, अभी बहुत बीच में बनाए नहीं रहे हूँ। तो नाश्ता आज सूखा सब्जी त रोटी नहीं बनावन, तेकर नाम से आज कुछ नाश्ता बना लेथन करके बेसन चीला वगैरह बनात हन, मैगी बनाबो हमन बर। फिर से देख के पलटत हूँ। वन, टू, थ्री, इतना बड़े पलटे, दर्द बोला थे। हल्का जल के खाए थे, ज्यादा से खाए थे। नहीं, ठीक है, वो आ जाते हो। है ना? हाँ। ठीक है, देख सकते हो संगवारी हो, इतना बड़े चीला, बेसन चीला खाता हो कि नहीं? नहीं खाता तो ट्राई करके देखो। एकदम मस्त लगता है। ये भी मस्त लगते हैं एकदम, जैसे अंडा खाता हो ना, पाउच अंडा, वो का बोलते हैं? अंडा चीला। आमलेट, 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 सेम ये भी वैसी लगथे। जेन जेन अंडा नहीं खाते हो, एला खा सकता हो। अच्छा लगथे, मस्त। तैयारी है मैगी बनाए के। Maggi party. Maggi party नहीं है, नाश्ता है। हाँ। हमके माँ के तो हो गया, भवन के बच्चे मुँह एकदम मैगी नहीं खाना चाहिए लेकिन। हाँ, मैं बोले हूँ मैगी मत खा रे करके, तब बोले एकदम ललचावत है। बहुत दिन से। ललचावत हूँ कि ना ललचावत हूँ। ऐसे मन खावा नहीं है। हाँ, नहीं खावा नहीं। 3-4 महीना में बना थे। 3-4 महीना में बहुत दिन बाद, बहुत दिन बाद खात हन मैगी ला। मन लगत था, चलो। मैं बनाऊँ मैगी, वो सब्जी देखत हवे। ठीक संगवारी हो, अब का करना है? बस। बस हो गया ना, भूंजना है। चलो ठीक है, लाइन आ गई क्या रे? नहीं आया जी। अच्छा, ये इमरजेंसी लाइट हरे, अरे यार, 7 बजे से लाइट बंद हो गई। बस 7 बजे से लाइट बंद हो गई संगवारी हो, पता नहीं के बजे आही। हो गया ना। इमरजेंसी लाइट जलत हवे। ये तो वो ओकरो बैटरी लो होवत हे, बांग होवत हे, डिस्को डांस करत होही। चलो ठीक। तो संगवारी हो, हमन के हो चुके हैं रेडी मैगी ह, मस्त सॉस के साथ खाबो। बहुत दिन हो गइस, एकदम लालच आवत हे। संगवारी हो, त आज के संडे के काम धाम, मोर काम ला एला करे पड़थे अभी। झाड़ू वाला आया घर से कचरा निकाल, झाड़ू वाला आया घर से। संगवारी हो, आज भिड़े हूँ घर के काम में, जाला बहुत सारा हो गए है। यहाँ दे। अजी पंखा बंद कर ले, लगभग। साफ सफाई भी करना जरूरी है, है ना? हाँ, सफाई तो सबसे इम्पोर्टेंट चीज। आ तरफ करत कपड़ा घरी, ये दे सब सुखारी से सुखा गए, धूप इतना ज्यादा है, फट से सुखा जावत है। संगवारी हो, शाम हो गए हे। अउ ते काय करत हस? दिया मन ला अभी तो सुबह धोना चाहिए ना। माँ दिया ला देते ना, मैं नहाए के पहले, तो फिर मांजे के टाइम ही नहीं मिला। और दोपहर में इतना धूप रहिथे कि। सही बात है, दिन भर अतना सारा धूप इतना जल्दी हो जाथे, बाप रे, दिन भर तो कुछ करे के मिला, चुपचाप घर में घुसे रहा, कूलर के सामने वही बने लगथे, है ना? नहीं, सुबह मस्त मांज मांज के जलाबे ना, तो ठीक लगथे। माँ जला दे। आज हमन का दिखाने वाला हन? बेबी के लिए हमन का शॉपिंग करे हैं। संगवारी हो, बेबी के लिए कुछ मंगाए हन, ओला आप मन ला दिखाबो, आप मन से शेयर करबो, बताबो कैसे हावे तेला। आप मन बताओ। ठीक संगवारी हो, तो गर्मी बहुत है, हालत खराब हो गई, बाकी किचन खाना बना ले। खाना बनाना आसान नहीं है वाकई में। संगवारी हो, बने रहो व्लॉग में, मिलबो, खा पी के मिलबो मस्त, आप मन ला बताबो, ओला दिखाबो हमन, बोले ना कुछ दिखाबो करके, वो दिखाबो संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, हमन एक पार्सल मंगाए रहेन, जो कि आ चुके हे। और का हरे पार्सल में, ओला अपन वीडियो में बने रहो। अपन वीडियो में बने रहो, आप मन ला दिखावत हन का चीज हरे तेला। ठीक है संगवारी हो, चलो मैं एला पैकिंग ला खोलत हूँ। ठीक संगवारी, ये खोलत संगवारी हो पार्सल, खुलत नहीं, खोले नहीं, आप देखना एला। पहली बार कुछ पार्सल खोला अपन लाइफ में। हाँ, बर्थडे गिफ्ट हरे तोरे बर। कहाँ के बर्थडे, तो बर्थडे लगा भी। ऐसने मंगाए तोर बर गिफ्ट। सरप्राइज गिफ्ट है मान लीजिए। हाँ, देख ले, सरप्राइज गिफ्ट। खोल नहीं सकत संगवारी हो, मुही ल खोले लागही लगथे। चल दे, मैं खोलत हूँ। संगवारी हो, ये हरे काकर लिए बता? हमारे बेबी के लिए। ये हरे संगवारी हो, हमर बेबी के, आने वाले बेबी के लिए। हमर आने वाले बेबी अभी आने वाला है ना, ओकर लिए कपड़ा मंगाए हन, अउ कुछ कुछ हो दे छोट, अउ साथ का का है, बहुत सारा मतलब कम्बो टाइप के हवय, मस्त कम्बो टाइप के हवय, अच्छा लगिस हे तो ओला मंगाए हन। कपड़ा है, बिछाए के है। काबर कि वगैरह है, टोपी है बच्चा के लिए। टोपी वगैरह सब हवय, अउ ओला पाथे त कुछ बिछाए बर भी है ना, पाए वाले। अच्छा लगा था, कपड़ा भी एकदम मस्त है। संगवारी हो दे मस्त कम्बो रहिस, कपड़ा भी अच्छा लगत, क्वालिटी वगैरह। कितना सारा है जोड़ी, कितना सारा दे हमा? चार चार जोड़ी सबके। सबके चार चार जोड़ी दे संगवारी हो, ऊपर नीचे। अउ सेट है। का बोलत हूँ देख, चार ठो कपड़ा। हाँ। ठीक, ओकर चार ठो नीचे के पैंटी टाइप। हाँ। बच्चा के लिए। हाँ। फिर चार ठो टोपी। हाँ। और चार ठो बिछाए के। हाँ। चार ठो मोजा। हाँ। और चार ठो हाथ में पहनाए वाला। इतना सारा है। देख सकते हो संगवारी हो, ये हमन ला पड़े है 588 रुपये, लगभग समथिंग 600 रुपया। मस्त मस्त सब चीज़ आगे, कम्बो मस्त, रेट भी अच्छा लगिस हे तो मंगा लेन। इसे अलग अलग खरीदबे थोड़ा सा महंगा भी पड़ जाथे, तेकर ले मस्त मंगा ले हन। काबर वो आप मन भी मंगा लू संगवारी हो, जे जे अगर जरूरत पड़ही तेला। अउ एला संगवारी हो हमन काबर मंगाए हन, काबर कि अगर बेबी मतलब इमरजेंसी में तुरंत हम कहाँ फिर खरीदत रहिबे एती करके, अउ जहाँ तक वो रहिथे कि कपड़ा ल एक बार धोए लगथे, तुरंत नया कपड़ा नहीं पहनाए, पहले एक बार धो धुआ के रखबो, ओकर बाद पहनाबो, ठीक है ना। से पहले मंगा ले हन, तैयारी करके रखे रहिबो, काबर कि कभी भी हो सकथे, कोई यही नहीं है, ठीक है संगवारी हो। तो बने रहो व्लॉग में। अच्छा कपड़ा में कलर मन भी कितना संगवारी हो मस्त पसंद आवत हे, अउ आपो मन देख सकत हो कलर मन भी। एक मिनट ऐसे करके दिखा दे संगवारी हो, ये देख सकत हो, ये हरे ऊपर पहनाए के, ये भी, ये चार पीस है, ये ओकर पज्जी हरे शायद, ये भी हवय। ये आठ पीस है, ये चार पीस। अरे, ओला आठ पीस दे हे। अउ ये ऊपर ओकर टोपी हरे, ये हवय चार पीस है यहाँ। अउ ये ओकर पैर के ना, हाथ अउ पैर के दोनों हवे एमा। ठीक है संगवारी, अउ ये हरे जो बच्चा ला पाथे ओकर लिए हरे, अगर बच्चा सुसु सु कर दिस ओकर लिए सही है ना, मस्त, एकदम मस्त क्वालिटी है संगवारी हो, बहुत जबरदस्त है। आप मन भी एला मंगा सकत हो, ये देख सकत हो कितना बेहतरीन, कलर मन भी बहुत अच्छा लगिस हवे। 600 रुपये में कोई घाटे नहीं संगवारी हो। तो संगवारी हो, आज के व्लॉग यहीं तक। अगर व्लॉग अच्छा लगिस होही तो लाइक करो, कमेंट करो, अउ जेन जेन सब्सक्राइब नया हो सब्सक्राइब करो। ये बात। अउ ऐसी मया दुलार देवत रहू, आप मन के सपोर्ट से आगे बढ़त हे, बढ़त हन। अउ सब्सक्राइबर भी आवत जात धीरे धीरे, अच्छा बढ़िया। आपे मन के आशीर्वाद हे, आपे मन से ही आप मन मतलब अतना मया दुलार देथव कि हमन ला वीडियो बनाए में बहुत इंटरेस्ट होवत, वीडियो बनाए में आप मन पसंद करत हव, थोड़ा व्यू भी अच्छा जाथे, देखत हव, तेकर नाम से हमन ह थोड़ा अब तो कोशिश करबो कि वो डेली डाले के। बट ठीक संगवारी हो, आज के व्लॉग यहीं तक, मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।